जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। आज छत्तीसगढ़ महतारी के बेटा मन पहुँचे हे उरपुरा रायपुर बिरगांव मा और हर तरफ मुहिम चलत हे। छत्तीसगढ़ महतारी के लाल मन हर जगह जा जाके कांसा दान करत हे, तेला लेत हे। तो संगवारी हो, आपो मन कांसा दान करो और छत्तीसगढ़ के मान प्रतिष्ठा और मान सम्मान ला रखो और बूढ़ा देव के मूर्ति, भव्य बड़े मूर्ति बनवाबो और छत्तीसगढ़ के हमर नाम ला पूरा भारत देश मा रोशन कराबो। आज हमर छत्तीसगढ़ के लोगन मन ला कहीं ना कहीं परदेसिया मन लूटत हे, ओला न लूटे के आज हमर बड़े भैया माननीय प्रदेश अध्यक्ष अमित बघेल बड़े भैया द्वारा बहुत ही अच्छा मुहिम चलत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा बढ़िया मुहिम चलत हे। आप मन जरूर कांसा दान करो और छत्तीसगढ़ के मान सम्मान, मान प्रतिष्ठा ला आगे बढ़ावा। संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ क्रांति सेना के सेनानी हूँ और मोर नाम है प्रकाश छत्तीसगढ़िया। हर समस्या के समाधान करना मोर काम है। प्रकाश छत्तीसगढ़िया मोर नाम है। मैं बोरे बासी नून चटनी के खवैया, अंगाकर रोटी, चीला रोटी के चखैया, बड़ा रोटी, सोहारी रोटी, ठेठरी रोटी और अइरसा रोटी, छत्तीसगढ़ में 36 प्रकार के रोटी खवैया प्रकाश छत्तीसगढ़िया। तो संगवारी हो, आप मन बढ़िया जीवन यापन करो और नशा पत्ती आप मन मत करो और दारू पानी आप मन ला नहीं पीना है। गुटखा, बीड़ी, गांजा, दारू, सिगरेट, कोकीन, ड्रग्स एसोसिएशन नहीं खींचना है संगवारी हो। आप मन ला जिंदगी ला अच्छा बिताना है और छत्तीसगढ़ महतारी के ओरिजिनल लाल आप मन ला बनना है। आज संगवारी हो, देखत हो, हर व्यक्ति ला दारू पिया पिया के कमजोर बनात हे, गरीब ला गरीब करत हे, अमीर ला अमीर करत हवय। तो हमन आज देखत हन छत्तीसगढ़ में इतना सारा योजना हे, ओकर लाभ गरीब मन ला नहीं मिल पात हे, ओनली बड़े बड़े आदमी मन ला मिलत हे। वही ला आज हमन ला, लोगन मन ला छत्तीसगढ़ क्रांति सेनानी द्वारा, छत्तीसगढ़ के माटी सपुत्र मन द्वारा सब ला गांव गांव में जाके ज्ञान देथे और बूता करे के मौका आप मन ला मिलत हे। तो आप मन छत्तीसगढ़ महतारी के लिए बूता कराओ और आप मन छत्तीसगढ़ के नाम ला आप मन पूरा देश में बगरावो। जोहार छत्तीसगढ़, जय हिंद, जय जवान, जय किसान, वंदे मातरम, जय जय श्री राम, जय हिंद, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, बूढ़ा देव की जय, जय।